का हाल बा भाई लोग। उम्मीद करता नहीं कि बहुत अच्छा हो बोलो। आज देखो लो दीपावली के साफ सफाई में हमनी लागल बन से। देखो लो पीछे सामान वामान सब निकलल बा, सब एने ओने बिखरल बा। देखो लो अपन बाजा बजा के छठ पूजा के गीत। आ देखो लो इधर नीचे माटी भराता। देखो लो अभी रूमों में माटी भराता, एने घर बा एहू में माटी भराता। ठीक है, बाकी ब्लॉग में हमरा तुलो बना रहो है हमारे स्टूडियो है तने तो पते बा है सॉरी है। बाकी देख लो बैक कैमरा करतनी और मैं देख लो का कुली माटी डाल बा। ठीक देख लो ये घर बाटे अपन एक दू दिन में गिरिल लागी, एक दू दिन में ना तो माने छठ के बेरा ले लाग जाई। देख लो ओकरा से माटी ढो ढो के पूरा ही घर के जोन बाटे एकरा के फाइनल कर दिल बन छो। अब बाकी बाटे हई घर। ठीक बा, एकरा के भरे के बा। देख लो अभी हई सब ईटा उटा ले जाके बहरी निकाले के सब में पूरा माटी डाले के बा, एकरो के बराबर करे के बा। हई तो ठीक बा, हमारे स्टूडियो है तो तालों के पते बा कि हई हमारे स्टूडियो है पूरा क्लियर बा। ओके देख सको तुम हमारे स्टूडियो भाई जोन बाटे पूरा क्लियर बा। ठीक बा, बाकी हई है बा तनी सीढ़ी उड़ी के नीचे बाकी बहरी भी तनी पलानी वलानी के साफ करे के बा। देख लो हई पूरा हई जोन बाटे जंगल पताई सब हटा के एने हई। ठीक बा, एने तनी ईटा उटा घेरे के बा, बाकी हई सब बा। ठीक बा, देख लो माटी तो मर्दे गिरल बा आज से कुछ दिन पहले ही। देखो भाई हमारे बाटे उठाता माटी मर्दे जन तरह माटी गिरला कोनो दिन भइल 3-4 महीना से बेसी हो गल माटी गिरला। देख लो माटी वहीं देख लो भाई पूरा भर के माटी बा ए छैटी में। देख लो ले जाता नहीं घर में फेंके खातिर। देख लो माटी भर के बा पूरा छैटी में। देख लो ई बा घर, घर में अंदर प्रवेश कैनी प्रवेश कर फेंक देनी। देख लो माटी फेंक देनी भाई लो जौन वाला माटी ओटी तो थोड़ा ही भराइल है ऐसे कि मर्द आउरू काम बावे। देख लो बालूल बिखर गइल बा। देख लो बबुआ बबनी होने अपन वो काम जारी है कैले बना सब। बाकी है सब जितना कबाड़ लौकता है सब यार सुपर कैल जाई। बाकी आज के वीडियो इतना ही। ऐसे कि अब तो थोड़ा अपन वीडियो भी शूट करे के बा और भी काम बा। थोड़ा थोड़ा काम डेली डेली हो तो मर्दे हो जाई। मिलल जी फिर से एगो दूगो नेक्स्ट वीडियो में। तब तक के लिए आप सभी को नमस्ते प्रणाम। और वह सब से एगो बात कहम जाते जाते कि हमारे वो गाना आइल बाटे जौना गाना के नाम बा चलो धनी कोसी भरे। तो हम कहम ये सब रउआ से कि जाई वो गाना के सुनी ज़्यादा से ज़्यादा प्यार दुलार दी। कमेंट में बताई कि गाना कैसन बा, अच्छा हो तबो कमेंट करम, खराब हो तबो कमेंट करम, तब हम प्रयास करम सुधारे के। ठीक बा भैया, बाय बाय।